जय जोहार, नमस्कार सब्बो संगवारी वाले यार, मैं हंव रवि रजक अउ एखर से मिलो। मैं हंव ऋषि रजक। हाँ जी हाँ, तो संगवारी हो, आज वीडियो बनाए के मकसद ये है, आज मैं कुछ नहीं बताने वाला हूँ आप मन ला, है ना। जो भी बताहा है हमार छोटे सर, जो वही बताहा है, जो भी है, का बात है तेला। तो चल ऋषि, का बताहूँ कहत रहे भैया? अबे ऊँ नहीं, बोल। तो देखत हो, ये दिखावत हे कि मैं खड़ा होए ला अब सीख गे हवं संगवारी हो, अउ बहुत जल्दी रेंगे भी ला सीख जाहूँ एक दो महीना मा। रेंगे के बाद त फिर बोले भी सीख जाहूँ, बोले के बाद त फिर मोबाइल चलाए ला तो अभी आधी अधूरा सीख गे हे, त धीरे से फिर रो रो के मोबाइल लेवाहूँ। ये प्रकार से आप मन ला बताना चाहत हे, नहीं ऋषि? हाँ। अउ का करबे ऋषि? तो संगवारी हो, आप मन देख सकत हो कि ऋषि ह खड़ा होए ला पकड़ के अपन दम म एदे डिंग डोंग चालू कर दिए हे। कुछ दिन के संगवारी हो, ये रहिस हवय। एखर नाम तो आप मन जानते हो, नाम हे ऋषि। अब ऋषि मुनि हे भैया, तो पूजा पाठ सुबह सुबह ले करहीच हे। तो अभी बजे 7 अउ 7 बजे के बाद देखत हो भाई पंडित जी हे तो पूजा पाठ चालू करहीच हे। तो देखा भगवान के पूजा पाठ करत हे दिया के, है ना। अउ एखर पूजा पाठ करे के तो अलगे तरीका हवय, देख ना। ए ऋषि, का करत हे? हैं? हाँ। भाई, जितना सामान है घर दुआर सबके, अउ बेचारा कछुआ है, ओखर जीना हराम कर दिए हे। ओ टसला म रहिथे, ओमन निकाल के ओला बाहर, ओखर बाद ओला कुदाही घूम घूम के घर, ओ जेती जाथे, ओ बेचारा कूलर म ती खुसरही, अउ घनौची म जाके खुसरथे। एखर मारे त्रस्त हे, वो कहिथे, "अरे भाई, मोला कहीं छोड़ दे यार, ये जियन नहीं दे मोला," अइसे कहिथे। तो वो बेचारा भी कूलर तरी घुस रहे, कूलर तरी ये नहीं घुसर सके। कैसे ऋषि? ओए, कछुआ कहाँ है, कछुआ? हैं? तो चला संगवारी हो, आज के वीडियो यहीं तक। तब तक के लिए मैं कहूँ, जहाँ भी रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो, हंसत रहो, अपन ख्याल रखो, हमर बोली भाषा ला बगराते रहो।